तो 4 साल के नौकरी ले अइलाई ठीक नाही कइला ए मोदी। आरो मिला भर के अइलाई ठीक नाही कइला ए Presented by Adoor Music. मन करे सही रही सब बेरोजगार हो, हमनी के सपना न कोइल साकार हो। अरे मोदी चाचा सुनो हो, मन करे सही रही सब बेरोजगार हो, हमनी के सपना न कोइल साकार हो। 4 साल के तो 4 साल के नौकरी ले अइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। यारो मिला भर के रोइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। 4 साल के नौकरी ले अइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। यारो मिला भर के रोइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। आप सुन रहे हैं सतेंद्र सवरिया की आवाज में। तो अब नहीं सुना तो हर चली सरकार हो, ढेर अति कइल या ढेर अत्याचार हो। अब नहीं चली सुना तो हर सरकार हो, ढेर अति कइल या ढेर अत्याचार हो। ई ठीक नहीं कइल ए मोदी, ई ठीक नहीं कइल ए मोदी। तो 4 साल के तो 4 साल के नौकरी ले अइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। तो यारो मिला भर के रोइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। तो 4 साल के नौकरी ले अइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। यारो मिला भर के रोइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। Presented by Adoor Music. सतेंद्र संवरिया कहे बदल फैसला, बीके धर्मराज के टूट गइल हौसला। अरे मोदी चाचा हाँ, सतेंद्र संवरिया कहे बदल फैसला, बीके धर्मराज के टूट गइल हौसला। ई ठीक नहीं कइला ए मोदी, ई ठीक नहीं कइला ए मोदी। 4 साल के तो 4 साल के नौकरी ले अइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। रितेशो के 2 साल खइलाई ठीक नहीं कइला ए मोदी। आरो मिला भर के रोइलाई ठीक नहीं कइला।